आप सबके दोनों हाथ जोड़ के प्रणाम करत तनी। आप सबके प्रतापगढ़ के चकसरा ग्राम के प्रधान पद के प्रत्याशी खालिद जमींदार जी के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा और ग्राम चकसरा के विकास करावे के बा। ए चाचा, ए भैया, अरे सुनी है न सुनी, देखी है एगो भाव रुआ खाती बा। अरे भूलई हो ना ए चाचा, अरे भूलई हो ना ए चाचा, भूलई हो ना ए चाचा, अरे भूलई हो ना ए चाचा, खालिद जमींदार के जीतई हो ए चाचा, चकसरा के प्रधान नई हो ए चाचा, भूली हो ना ए चाचा, भूली हो ना ए चाचा, भूली हो ना ए चाचा, भूलई हो ना ए चाचा, खालिद जमींदार के जीतई हो ए चाचा, चकसरा के प्रधान नई हो ए चाचा। करिह सपोर्ट दिह खालिद के वोट हो, करिह सपोर्ट दिह खालिद के वोट हो, झांसा में विरोधी के ना आई है चाचा, खालिद जमींदार के जीतई है चाचा। घरे पेंशन आवास सबके मिली हो, घरे घरे पेंशन आवास सबके मिली हो, दिलवा से दुआ बरसई हो ए चाचा, खालिद जमींदार के जीतई हो ए चाचा। रोड नली नाला सब बन जाई, एक बार जीताई राउर गौआ सुधर जाई, विजयी के ताज पहिनई है चाचा, खालिद जमींदार के जीतई है चाचा, भूली हो ना ए चाचा, भूलई हो ना ए चाचा, भूली हो ना ए चाचा, भूलई हो ना ए चाचा, खालिद जमींदार के जी